नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। बिहार शिक्षा विभाग के अपर मुख्य सचिव के पाठक 31 जनवरी तक अपने छुट्टी बढ़ौले का आवेदन कैले बाना। उनके द्वारा इस संबंध में सरकार से अपन छुट्टी बढ़ौले का अनुरोध कैल गेल बा। पाठक का मंगलवार के छुट्टी का अवधि खत्म हो चुकल बा। इस संबंध में मुख्य सचिव आमिर सुबहानी द्वारा बतावल गईल कि के पाठक अपन छुट्टी 16 जनवरी से 31 जनवरी तक बढ़ौले के लेके आवेदन दिले बाना। एही बीच अटकलन के बाजार में भी गर्म हो गईल बाटे। कयास लगावल जा रहल बा कि जल्द ही के पाठक की जगह शिक्षा विभाग के नया अपर मुख्य सचिव मिल सकेला। हालांकि अभी तक एकर आधिकारिक पुष्टि नइखे भइल। के पाठक अपने सख्त रवैया और आदेशन के लेके अक्सर सुर्खियन में बनल रहे न। के पाठक जून 2023 में शिक्षा विभाग के अपर मुख्य सचिव के पदभार संभालले रहना। बता दें कि के पाठक 8 जनवरी से 14 जनवरी तक उपरियाजित अवकाश पर जैले का आवेदन सरकार के दिले रहना। बाद में उनके 16 जनवरी तक बढ़ौले का अनुरोध कल गेल रहे। 9 जनवरी के सामान्य प्रशासन विभाग द्वारा आदेश भी जारी कल गए। एमे 8 जनवरी से 16 जनवरी तक शिक्षा विभाग के सचिव वैद्यनाथ यादव के पाठक का संपूर्ण दायित्व सौंपल गई। आज एक समय सीमा खत्म होत रहे। बुधवार के शाम उनके द्वारा अपने अवकाश के अवधि आगे बढ़ौले का फिर से आवेदन दे दियल गई बाटे। के पाठक अपने सख्त कार्यशैली के कारण राज्यपाल, शिक्षा मंत्री और विधायकन सहित कई लोगन के नाराजगी भी मोल ले चुकल बाना। यही बीच के पाठक के छुट्टी पर चल जाइले के कारण शिक्षा विभाग में कि काम में जोन गति बा धीमा भी हो गई बा। और बीपीएससी द्वारा नियुक्त शिक्षकन के मार्कशीट और अन्य दस्तावेजन के सत्यापन और उनके पोस्टिंग का भी काम चल रहा बा। साथ ही शिक्षकन के नियुक्ति का प्रक्रिया भी चल रहा बा। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।